का ऊपरा चढ़ा रे जब कुछ आवे के ना जाए के तो का ना होला रे। बताओ ना कि हेकर मतलब का होला। तू बताओ ना हेकर हेकर मतलब का होला। तू जाना त ना हवे बर्फ बेचान दावे से बोला पुई पुई पुई। अब तू बता एकर मतलब का होला। हम बताई हेकर मतलब खाना होला। चल ले कुछ हो। ई बता एकर मतलब का होला। हेकर मतलब भरुआ मरचा होला। एकर मतलब का होला। अरे सारे बर्फ होला। ई बताओ एकर मतलब का होला। अरे बेहुदा एकर मतलब सिगरेट होला। ई बताओ एकर मतलब का होला। अरे सारे हैंग लॉकडाउन होला। मतलब लॉकडाउन होला। मतलब लॉकडाउन होला।